किसी भी बच्चे को पढ़ाई नहीं आ रही है, याद नहीं रह रहा है, या फिर उसको प्रॉब्लम हो रही है, मन नहीं लग रहा है, तो जहाँ बच्चे सोते हैं उस कक्ष में परम पूज्य श्री सोनू महाराज जी के नए नए उपाय सुनने के लिए चैनल को सब्सक्राइब ज़रूर करें और आगे से आगे शेयर ज़रूर करें। राम। बोलिए रामसा पीर की, घर अजमल अवतार की। किसी भी बच्चे को पढ़ाई नहीं आ रही है, याद नहीं रह रहा है, या फिर उसको प्रॉब्लम हो रही है, मन नहीं लग रहा है, तो जहाँ बच्चे सोते हैं उस कक्ष में एक हनुमान जी की फोटो लगाओ बड़ी, एक सरस्वती माता की बड़ी फोटो लगाओ, एक शिव शक्ति की लगाओ और एक आपके कुल देवी, इष्ट देवता जो भी है उनकी लगाओ। पांच फोटो लगाओ बच्चे के कक्ष में। और एक बात का ध्यान रखें, माताओं और पुरुषों, टाबर रे हामी कदीस नी लड़ीजणो। पति और पत्नी के बीच में बच्चों के सामने कभी झगड़ा नहीं होना चाहिए। पण क्या करे, अपन तो टेम ही वटे ज मिले। हाँ, देखो, ओरिजिनल बात है कि री आवे जण की नी हुजे। री आवे जण खेजड़ी में तो ऊंधो तो नी सड़े। भाई, वटे ही हुजण नी सीजे, हवो सड़तो तो ऊंधो सड़ गयो। के कोई सा, तो री आई ठा नी पड़ी, कटी सड़ियो मूं तो। मतलब बहुत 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 एक साइकोलॉजी होती है यार, हम क्या करें, कहाँ पे जिए, कैसे जिए। बा फेरा फिरे ने वीद वीदणी, जण देखजो अतरा सीधा सीधा फरे बेचारा, एकदम जोणे भोळा भट्ट है। ये तो पछे ओंटा काढे। जिता फेरा में हीधा रेवो नी, एड़ा हीधा घरे रे जाओ तो निहाल वे जाओ। पण वटे तो ओ वींद वटे नाक ढूंक न पछे हाले न, कटी कई करे न, कटी करे न। अने और जैसी शादी हो गई, घर पे आ गए, ओरिजिनल में आ गए, हमारे ओरिजिनल रूप में आ गए। ये नहीं होना चाहिए, बहुत गंदा होता है साहब। ये जिंदगी है ना, मेकअप में मत जियो। मेकअप कितनी देर टिकियो? हम झूठ को मेकअप मानते हैं। ज्यूं मेकअप करन बाई बारे निकली, बेटो पाणी रो पड़ियो सोंटो, आधो काळो ने आधो धोळो, ओ लिंगटो निकलियो। क्यों? मेकअप करायोड़ो। और एक बात रो ध्यान राखजो, जिण टेम में धारू मेघवाल ने याद आई कि थारे धर्म भाई बणायोड़ा नाग देवता, उणों ने याद करो और उणों रे जो भी रे जको नियम समझाय दीजो। धर्म भाई ने याद करिया, धर्म भाई आया और कियो के बाई कीकर बुलाणो रियो कि देखो म्हारी जगह थाने मतलब अठे रहणो है और आपरी पूंछ रे माथे मैं म्हारो पायल बांधूं, घूघरा बांधूं, तो आप टाइम टाइम थोड़ी थोड़ी दूण बजावता रहीजो, ताकि रावळ मालदे ने यूं लागे कि म्हारी लक्ष्मी मायने से। अब भगवान की ऐसी लीला हुई, ज्यूं जिण दरवाजा रे हाथ लगावे ताळो खुल जावे, जिण दरवाजा रे हाथ लगावे, पहरेदार हुई जावे ताळो खुल जावे। करता करता रूपादे भगवान री सत्संग रे माने गई, जाइन गुरु महाराज ने प्रणाम करिया। पण आपने ध्यान है कि आवाज छानी नी रेवे, आवाज कदी छानी नी रेवे। कटे ही कोई केड़ो भजन गावतो रे, कोई भी कह दे फलाणो भजन गावे रियो है, तो मीठी राग, बढ़िया सत्संग हाले, भजन चाले, और रूपादे जी रो नंबर आयो। और जिण टेम रे माने रूपादे भजन गावण ढूका, ज्यूं भजन गावण ढूका, उणोरी दुश्मन कुण? रावळ मालदेव री दूजोड़ी पत्नी, अपणे मारवाड़ी भाषा में इने केवे होक। काई केवे? थने कोई ठा? बेटो बोलियो केड़ो, वो पंच है तू कोई होक। किन लायो तो नी है तू कटी। इत्तो तो प्रेशर उकटे स्कूल में जवाब नी देतो रही तू। बढ़िया बढ़िया नॉलेज तो है इने। तो महाराज जिण टेम रे मायने विने वा देखो, एक लुगाई लुगाई री दुश्मन, वा कान राखियो कि आवाज आई कटू रूपादे री। ज्यूं अने चंद्रावल राणी जिण टेम रे माने आवाज रो ध्यान राखियो तो वा तो धारू मेघवाल रा घर हामियो आवे। उण टेम रे माने आपरा पति ने कियो रे हुता काई ने बाई जी तो भजन बोले ने गया। वे कियो रे के बेंडी होगी तू, गेली होगी, सात सात ताला दियोड़ा, पहरेदार लागोड़ा हर गेट माथे, अन गई कीकर? के अरे तो मानो के मत मानो महाराज, वो गई और आवाज रूपादे री है, देखो रूपादे भजन गावे। उण टाइम सच में रावल मालदे सुण्यो, सच में आवाज आवे री है। तो रावल मालदे ने इतो क्रोध आयो, इतो क्रोध आयो महाराज कि आज तो, ए बेटा आवाज मत करो, आज तो विनो माथो फाड़ देऊं। महाराज घोड़ा लेके, तलवार लेके निकल गए, आंख्यां राती करियोड़ी, गुस्सा रे माने आंख्यां राती हो जाया करे। और जैसे ही निकलिया महाराज, गुरुदेव ने ठा पड़गी, गुरुदेव ने ठा पड़गी। देखो गुरु तो त्रिकालदर्शी होते हैं, उनको पता चल गया कि रूपा ये प्रसाद ले और अब तू थारे महल हामी निकल जा, क्योंकि समय पलटी मारने आलो है। जिण टेम रे माने रूपादे हामी आवे तो महाराज, गुरु महाराज एक शब्द कहियो कि अगर कोई हामो मिल जावे तो प्रसाद हामो कर दीजे, थारो बेड़ो पार हो जाई। और जैसे ही रूपादे आई तो महाराज रावल मालदे इतो क्रोध करियोड़ो और हामू आवे, घोड़ा माथे बैठो, तलवार निकालियोड़ी और रूपादे ने के के हाथ जोड़े रूपा, रावल मालदे बोलियो, रूपा को वेळा, मतलब बिना टाइम कठे गी? तो रूपादे जी बोलिया, पति देव देखो तो खरी, सुबह प्रभात रो टाइम है, भक्ति रो टाइम है, पूजा रो टाइम है, मैं तो म्हारे फूल लेवण वास्ते गी। के क्यों झूठ बोले? पहली वाड़ी डर रे डूंगरी, दूजी वेकुट रे माय, तीजी वाड़ी हारा हैरी, चौथी स्वर्गो रे माय, तो फूल लई तो लई कठूं? उण टेम रा के आपने विश्वास नहीं है। तो रावल मालदे हामी वा थाली कर दी और ज्यों रावल मालदे तलवार री नोक वो माथे ओढ़ायोड़ो रुमाल आगो लियो तो भगवान थाली रे माने बगीचो लगा दियो बाबा रामसा पीर महाराज। ओ है तो विश्वास। उण टेम रे माने घोड़ा माथे बैठोड़ो अहंकारी नीचे जाइन रूपादे ने हाथ जोड़िया, हाथ जोड़न रावल बोलियो, रूपादे ओ मार्ग मने ही बता दे, भक्ति रो मार्ग बता दे। जण रूपादे कियो रे भक्ति रो मार्ग यूं नी मिले, पहली मारो मोभी डीकरो, दूजो हंसों वालो जोड़ो, तीजो मारो गऊ रो बाछड़ो, चौथी चंद्रावल राणी। आ कुबुद्धि है इने मारो, ए खराब विचार है इने मारो, एने खराब मन ने मारो, एने अहंकार ने मारो, तो पछे थोने वो मार्ग बते। काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार, राग, द्वेष, निंदिया, ये सब साफ होवे। खेत में आपो बीज वावो सा, डायरेक्ट वाई दो, सवाल ही नहीं हो सके। आपो पहला जावो, कांटो रही तो आगो लेवो, भाटो रही तो आगो लेवो, अने कोई कचरो रही तो खेत रे माने बारे ले जान, बारे नहीं ले जाओ तो बीच में डगलियां करनी वीने तुली छेड़ देवो। उणी ज प्रकार ज्ञान रूपी तुली अज्ञानता रे नी छटे, जब तक वो खेत साफ नी रेवे। इने वास्ते ध्यान राखजो, आप भगवान री भक्ति करो, ईश्वर री भक्ति करो, पर दिखावो मत करो महाराज। दिखावो भगवान ने पसंद नहीं है, ये ध्यान रखना। हमारे पता नहीं क्या लोगों का सिस्टम है, थोड़ा सा हाथ पग दुखे, ओ फोड़ा पड़े, ओ फोड़ा पड़े, ओ फोड़ा पड़े। एक बात रो ध्यान राखजो, जिण टेम में धारू मेघवाल ने याद आई कि थारे धर्म भाई बणायोड़ा नाग देवता, उणों ने याद करो और उणों रे जो भी रे जको नियम समझाय दीजो। धर्म भाई ने याद करिया, धर्म भाई आया और कियो के बाई कीकर बुलाणो रियो? कि देखो म्हारी जगह थाने मतलब अठे रहणो है और आपरी पूंछ रे माथे मैं म्हारो पायल बांधू, घूघरा बांधो, तो आप टाइम टाइम थोड़ी थोड़ी दूण बजावता रहीजो, ताकि रावल मालदे ने यूं लागे कि म्हारी लक्ष्मी मायने से। अब भगवान की ऐसी लीला हुई, ज्यों जिण दरवाजा रे हाथ लगावे तालो खुल जावे, जिण दरवाजा रे हाथ लगावे पहरेदार हुई जावे तालो खुल जावे। करता करता रूपादे